बहुत लोग ये कहता कि मेहरारू कुल जब जाड़ा के दिन में बियाहे में जात तारी सन त ना उ साल ओढ़तारी सन आ ना स्वेटर पहनतारी सन, उनके ठंडा नइखे लागत का? खाली साड़ी पहन के हेंगा फुर्तली खनिया जातारी सन। त सुन ल लो, ठंडा हमनियो के लागेला, बहुत ठंडा लागेला बियाहे में। लेकिन ना पहिनल जाई, काहे से कि सड़िया रहेला खूब सुंदर-सुंदर हमनी के, हैं? आ स्वेटरवा रहेला पुरान, 2-3 साल पुरान स्वेटर रहेला। इतना त हमनी के स्वेटर किने ललो ना त हलो, हैं? कि हमनी के मार स्वेटर झमका-झमका के सुंदर-सुंदर स्वेटर पहन के जाइल जा। त कोनो स्वेटर में रोआ निकलल रहेला, कोनो स्वेटरवा के कलरे दुकिंगा से हो गइल रहेला, त काहे के पहन के जाई जा। आ ओइसे भी हमनी के जौन गटइया में हार हुमेर कुल पहन के जानी जा, आ हई कनवा-वनवा में के, उहो कुल त लोग के देखावे के बाटे। दूसर मेहरारू देख-देख के जरेली सन, त केतना मन के तसल्ली मिलेला, हाँ? त उ कुल ना देखाई जा हमनी के। साल स्वेटर पहन ली जा आ कहे लो कि साल ओढ़ लो, स्वेटर नहीं पहन के तो साल ओढ़ लो, सलवा तो सुंदर-सुंदर बा। त मान ला कि हई साल ह, हाँ? एहेंगा से हई ओढ़ लेहनी हम। अब बताओ लो, काने में के गटई में के लौकता? तनको लौकता तोह लोग के? नइखे लौकत ना? बस एही से हमनी के साल ओढ़ के ना जानी जा। आज पता चल गइल ना? आ तोह लोग का करे? तोह लोग तो कोट पैंट झाड़ लेबलो, झाड़ के निकल जइबो लो अपन। खूब सुंदर से बन के अपन मार बाराती-घराती जौने बन के जाए के बा चल जइबो लो, हैं? आ हमनी के का बा? हमनी के तो साल स्वेटर पहन ले तो बुझाई कि का हई जा हमनी के कुछो हई गटई में के काने में के हई बार और कुछ लौकी हमनी के हई बार के कोई जो डिजाइन बनता उ डिजाइनिया बरवा के लौकी अगर हम मुड़ी पर से साल ओढ़ लियली त बात बतियाओ तलो मेहरारू के ठंडा नइखे लागत, लागेला लेकिन ना पहिनल जी स्वेटर आ ना ओढ़ल जी साल, एही जाइल जी।